मिक्स बाय सरोज रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। मोती मारा गईल परज के धुर धुर बेचा गईल बबुआ के मोती मारा गईल परज के धुर धुर बेचा गईल जन साहज के तुरुवर मान के नासिर जी के हवे ना चौहान के माल हवे तू सुन लो ओही रान के नासिर जी के हवे ना चौहान के माल हवे तू सुन लो ओही रान के का बुझल हटना चौहान के माल हवे तू सुन लो ओही रान के नासिर जी के हवे ना चौहान के माल हवे तू सुन लो ओही रान के। और कितना बताई बुझा चौहान के माल हवे तू सुन लो ओही रान के नासिर जी के हवे ना चौहान के माल हवे तू सुन लो ओही रान के। अरे बुझा बात के साइड हटो।